बिस्कुल मार के बनावा तालू खीसो अपना मशीनिया में डाल दे पीसो बिस्कुल मार के बनावा जानी खीसो जान करू है जोन बानू देखो हगो पुला पने ह आ पहिले जब पढ़त नहीं जानो तो तरी आवत नहीं आ पहिले लईकी घुसा देत रही जब वही में से काटे जाते तो ये ना हेतना छाटा छिनारा में मर्द मिल गइल कोई ई बताओ तो कुछ करत ना रही जा लाइकी बोला के ना करत कोई ओकरी के कहत रही सन्नू कि तनी मनी माई कहले बिया भैया तनी साग खोटे के बा बस खोटवा देत रही जे और उमे उल्टा सीधा काम ना होत रहे हो जे इंसान लाइकी घुसाई सरसों में घुसाई ऊ ना करी ओहो हम तहरा खाली देखो दिमाग में नु खाली भरल बा कांचाड़ा ठीक नु देखो ऐसा बात बा ओने से हम तनी आवत तनी देख के बोरिंगवा और से है ना लाइन कटल बा काजन बंद हुई पनिया तो फिर काजन चालू उली क के लाइन आ जी तो कुछ भी कर हमके काम मतलब बचा जे बैठो तले हवा हुआ लागत देखो तड़ू है एकदम हरियर हरियर एकदम है जा नीम के पेड़ बा ए राजा जी हां जल्दी यार वो आई रहो बिना नार से की ना हो है लोको त है पेड़ बा और जहां हटका गजरवा मोटका कुल बोल बा बंसी काका के हां अरे जोना में एक दिन तू फेकाइल रहू कहलू कि गाजरा ले होई एकदम घौदा हो गइल बा तू गलती से इस्तेमाल कर ले रहा अरे तो हम हमार का गलती बा वही खेतवा के बगलवा में जाइम बस 5 मिनट में आइम ठीक है जाई सुनो तनी आ कोनो आइह सन त एने मने मत ना तो सुनी ना तनी गजरा बढ़िया देख के मुलायम लाई में तनी डाले खाए में अंदर अच्छा लगे डाल के खाए में डाल के अच्छा खाए के मुलायम लिए ओ हम कहीं कि कहां कहतलू डाले के निकाले के इहे कुल कहल जाला तोरा से कुछ ना हो तो डालबे ना करब ये को कहल जाला आ दूसरा भी कुला कहनी ना तो कहियो सनु कि देखो ऊपर मौगी हे में के हिया नहीं जो जाए ना अब तनी हनु जाए करे जा जल्दी आ ई हां टेंशन ना लेनी टेंशन ना गलती से ये भौजी टकरा गई नी हो ना कि कुछ कहे लग के ना जे सरसों में लेके जाई बतावा हो लुगु ना कइलो की आवतन हमके सिखावे कोई बात नहीं वो कमाओ तो हम कर कैल बनी नैयर में कितना मजा हमरो तो हम तू कम नहीं खत हमहू कम नहीं खी 420 रही बाकी का हमर लोभ रही दादा बहुत न प्यार करे हमनियो के हाय सरसों देख के हमरा के सरसों के याद आ गेला वही सरसों में ले जात रहे प्यार करे के बाकी का कही याद करके ससुराल में बनी मन करेला कभी कभी ऊपर के बुला ली जा ई बकचोनारा पति बता करके का बुझाई साला जवान हमरा के दू चिरम गांजा की चबात रस के हम ना सा हो गई गलती से अरे कर माई के ये किसी ये फसली आवते हमारा रास्ता ऐसे धरते तो तुम गिरा रही हो कि ऐसे हमको लपेट रही हो अपने में जात रही हो चोलिए में अटकल परान ये रानी तुम्हारे चोलिए में अटकल परान बिजली के तार में भतार या झुरैले ताव हो है मरद के तो बकचोनहर बाटे करके कुछ ना जानी ना कि जो हमारे यार रहे ना सरसों के साला देख देख के हमारे याद आ जाता का कोई ससुराल में ओकरा के बुला ना सकी ना बोलाई न तो का घर में प्यार करती कहीं जइबो ना ना करेलन खाली पीछे पीछे लग रहे ना ना सिला के ना का बलम मोर के घरे मरता हाँ तो कोनो मिलल है साइबर सवतिया होतिया मार दी गप्पा ओकर के का बाटे नया नया लड़की चाहिए ना हम अकेले कब तक ले बैठी हो मन कहता हम घरे चल जाए मन नहीं के लागत बाकी मौसम कैसन तो होता का कहिए दादा फोन लियाती ना तो तनके अपना सेटिंग से खूब न बतियती बस मुँह ना जो मरद बा ना हमार मुझौसा ये एगो फोन नहीं खे रखले घर में कहले फोन रख के का ये डार्लिंग करे जा हम बट नहीं बनी तो का कहिए दादा गांव के लोग के लगे बिस्कुल मार के बनावा तालू खीसो अपना मशीनिया में डाल दे पीसो बिस्कुल मार के बनावा जानी खीसो बूढ़ा हंसी आ गेले खीस बराबर का हाल बा ठीक बाजी बाबूजी ए हर कैसे कैसे आइल बनी लेबे आय लेबे हमरो ले ला दीदी आय दीदी ए जे दीदी
हाँ कि सरसों में लिया चल के देख का कहनी लेवे के तरफ का समझ ले लेनी हम का जानी हम जानी कि हमार लेबू बरसेल लेवे आइल बनी जा अच्छा बरसिंग लेबे कबे के मार फोन पर कुल का त कुछ त कुल बड़बड़ात रहलो फोन के का कोई जी बाबूजी दुख है इतना हमर ऊपर टूट पड़ल बा ना हां कि अपन मौत के कहानी हमरा कोई से का बताई हेतना सुगा सागर बालुआ तोहरा पे इतना दुख दम गहरी दम में केली बरस गेल बका का कहिए बाबूजी रउआ जैसे कोई देखभाल करे वाला है ही नहीं